रविदास के का कहानी बाहो, काहे गुरु के दुनिया दीवानी बाहो। गुरु संतन में सबसे महानो हवे, सिल करुरा दया के खानो हवे। लागता कि यही खातिर जगमग जगमग करता गौआ जवार हो। माघी पूर्णिमा के बेला बा सजल बटे गुरु दरबार हो। माघी पूर्णिमा के बेला बा सजल बटे गुरु दरबार हो। धूप बत्ती मंगा दी पिया, चले हमरो के दर्शन करा दी पिया। पूजा पाठ के नहीं जरूरत हवे, गुरु सच्चाई के एगो मूरत हवे। नहीं कोनो पूजा के समनिया ले आई हो, बाकी सुन लनी हो रहा हमारा हो। जय हिंद मजनू कोमल सन चले खातिर हो जा तैयार।